जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, सब्सक्राइब करो आपके अपन यूट्यूब चैनल श्रद्धा भक्ति ला, अउ घंटी के बटन ला दबा के संगे संग ऑल नोटिफिकेशन ला घलो दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही रामायण भक्ति के गीत के वीडियो सबसे पहिली। जिनगी के दिया देवारी के हो, जिनगी के दिया देवारी के, करे हे उजियार। दिया तरी अंधियार हवय जी। भैया कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। जिनगी के दिया देवारी के हो, जिनगी के दिया देवारी के करे हे उजियार, दिया तरी अंधियार हवय जी। भैया कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। जिनगी के दिया देवारी के हो, जिनगी के दिया देवारी के करे हे उजियार, दिया तरी अंधियार हवय जी। भैया कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। उल्टा हे दिया अगास के भैया, बरत 12 मास रे मोर भाई। उल्टा हे दिया अगास के भैया, बरत 12 मास रे मोर भाई। उल्टा दिया गगन में, जिसमें जले चिराग, जिसमें जले चिराग, बिन रोगन बिन बाती, छह ऋतु 12 मास, जले दिन और राती। आदरणीय संत जन, हमर मन के जीवन में इही कमी हे। भगवान राम ल देख, बिनय न मानत जलधि जड़। जड़ मने मूर्ख, जो चैतन्य नहीं हे, ओकर से विनती करत हे। अउ हमर मन के जीवन में एकरे अभाव हे विनय के। तेकर सेती संत मन ये शरीर ला, हमर मन के जिंदगानी ला देवारी के दिया बरोबर कहि दिस बहिनी। काबर कि दिया बरथे, दुनिया ला अंजोर करथे, पर दिया के खाल्हे ल देखबे न, अंधियार रथे। प्रैक्टिकल करके देख लेना, दिया बरथे, दुनिया ल अंजोर करथे, पर दिया खाल्हे ल देखबे न, अंधियार। हमरो मन के जिंदगी वइसने हे, सुंदर सुंदर कपड़ा लत्ता पहिने हन, चंदन वंदन लगे हे, एक मंजिल कोन कहाय, तीन मंजिल दबा दे, पर भीतरी ल देखबे त अंधियार हे। सजाना काला चाहिए? आत्मा ला। अब हमन काला सजात हन? शरीर ला। पोषण आत्मा के होना चाहिए भैया। अब हमन शरीर के पोषण करत हन, तेकर सेती संत मन ये शरीर ला देवारी के दिया बरोबर किहिस दाई, अब ये शरीर ला दू भाग में बांट दिस, आँखी के नीचे एक भाग, अब आँखी के ऊपर ला दूसरा भाग। आँखी के नीचे वाला हिस्सा ल संत मन किहिन सृष्टि, ये सृष्टि हे। अब आँखी के ऊपर वाला ये भाग ला किहिस ब्रह्मांड। कस जी, उल्टा दिया गगन में, जिसमें जले चिराग। अइसे कथो, ये उल्टा दिया का हरे? संत मन कथे, अरे पागल, ये खोपड़ी ह उल्टा दिया हे। हैं? दिया कइसे बरथे दाई? अइसे। अब हमर मन के खोपड़ी कइसे हे? अइसे। उल्टा दिया गगन में, जिसमें जले चिराग। अउ चिराग का हे? दोनों आँखी के बीच ला कथे त्रिकुटी, जेमे सबके आत्मा अणु के समान हे, जो दिखाई नहीं। ओ दिया जब बारबे, तब ओमे तेल अउ बाती के जरूरत परथे, पर खोपड़ी रूपी दिया में ये आत्मा रूपी जोन चिराग जलत हे भइया, एला बारे बर न ये में तेल के जरूरत हे, न बाती के, फिर भी छह ऋतु 12 मास जले दिन अउ राती। बड़ा विडंबना हे। त्रिकुटी में बसे हे ये दे आत्मा, ऊपर बसे हे ये दे परमात्मा, पर वो भगवान आज ले हमन ला नहीं मिलत हे। राम बतात हे मिलही कइसे? हैं? मिलही कइसे? संत मन कथे आँखी ला मूंद अउ ध्यान ला लगा, तहन तोला वो परमात्मा मिलही। हर करहा गोठियाथो यार, यहाँ दू ठन आँखी जग जग ले देखत हन, तब भगवान ह नी मिलत हे। अब आँखी ल मूंदबे तब मिलही? संत मन कथे हाँ मिलही। जीव जीवन में केवल दू बार आँखी मूंदथे दाई हो, दो बार। एक, जब जीवन में पूर्ण विश्वास होथे तब, और दूसरा, जब वो ध्यान में लगथे तब। हैं? आँखी ला जब मूंदबे अउ ध्यान ला जब लगाबे, तब वो परमात्मा से एक शब्द निकलत हे, एक धुन निकलत हे, जेला कथे नाम। अउ नाम दू प्रकार के होथे, एक वर्णात्मक नाम, एक धुनात्मक नाम। वो धुन, वो शब्द ए आत्मा ला सुनाई दिही, अब ए आत्मा परमात्मा में जाके मिलही। तेकरे सेती भइया, सब धर्म में नाम के महिमा हे। हिंदू धर्म में नाम ला शब्द, धुन, अनहद, नाद कथे। हमर मुसलमान भाई मन इही ला कलमा या कलामे इलाही कथे। हमर सिख भाई मन इहीच ला गुरुबानी कथे। अउ हमर ईसाई भाई मन इहीच ला पवित्र आत्मा कथे। आवन जानन कि वो परमात्मा मिलही कइसे, कथे का? गोपी भाई के विचार सुनन, का कथे? दिया बरत हे अगम के रे भइया, बिना बाती बिना तेल रे मोर भाई। दिया बरत हे अगम के रे भइया, बिना बाती बिना तेल रे मोर भाई। बिन सतगुरु के नहीं दिखाए हो। जय हो। बिन सतगुरु के नहीं दिखाए ज्ञान आँखी बुझाय, दिया तरी अंधियार हवय जी। भइया कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। जिनगी के दिया देवारी के, हो, जिनगी के दिया देवारी के, करे हे उजियार, दिया तरी अंधियार हवय जी। भइया कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। राजा कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। भाई कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। संगी कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। भइया कर ले विचार, दिया तरी अंधियार हवय जी। भगत प्रिय रामचंद्र शंकर हरि ओम।